कृपालु हे कहिके, बड़ कृपा करइया कृपालु हे कहिके, तोला दयालु हे कहिके, हाँ जी कृपालु हे कहिके। भवसागर ले तैं उबार लेबे का, भवसागर ले तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। आए हँव चरण म मोला तार लेबे का, आए हँव चरण म मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। तू तो बड़ा ही कृपालु है, मन मेरा शंकालु है, सागर में गागर कैसे भरूं, सच्चा प्यार तुझे कैसे करूं। तू तो दया का सागर है, मन मेरी फूटी गागर है। तू तो कृपा का सागर है, मन मेरी फूटी गागर है। सागर में गागर कैसे भरूं, सच्चा प्यार तुझे कैसे करूं। तू तो दया का सागर है, तू तो कृपा का सागर है, तू तो दया का सागर है। मन मेरी फूटी गागर है, तू तो कृपा का सागर है। बोल सियावर रामचंद्र की जय। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भगति अमान, चौथी भगति मम गुण गन, करहिं कपट तजि गान। जय हो। बोलिए श्री गौरी शंकर भगवान की जय। आदरणीय सज्जनों, माता सबरी के आश्रम में जब भगवान पहुंचिस ना, तुलसीदास जी महाराज कथे कि अब तो सबरी हड़बड़ा गे। माता सबरी हड़बड़ा गे, काबर? ओला ये लगथे कि भगवान, ते तो बैकुंठ निवासी अस। अरे स्वयं साक्षात माता लक्ष्मी के पति अस। लेकिन अतका बड़ भगवान, अतका वैभवशाली, जेकर द्वार में जा करके कुबेर भी याचना करे ते जेला दान मिल जाथे। माता सबरी हड़बड़ा के कथे, भगवान तोर सेवा करंव कइसे? तोला कते मेर बइठारंव, कते मेर आदर दंव, कते मेर सम्मान दंव? भगवान कथे, सबरी, अरे मोला कोनो कर उठाए बइठाए के आवश्यकता नइ हे। काबर? अरे मैं तो तोर हृदय के भीतरी में पहिली ले बइठ गे हंव। अउ मोला कोनो पाए बर हे ना, त ये संसार के कोनो जोग तप सिद्धि साधना के आवश्यकता नइ हे। मैं तो बड़ा सरलता से मिल जाथंव। अउ सरलता से कइसे मिल जाथंव? एला भगवान नौ प्रकार के रास्ता बना के माता सबरी ला समझाइस। जेमे पहला रद्दा अउ दूसरा रद्दा ला आप सब सुन चुके हो। प्रथम भगति संतन कर संगा। भगवान कथे कि भइया जीवन में तैं कुछ नइ जानस ना, बिल्कुल अबोध हस, ते एक काम कर, तोला कहीं करे के आवश्यकता नइ हे, तब केवल संत मन के संगति कर ले। अउ संत मन के संगति भी यदि तोर से नइ हो पाते, त ओकर बाद भी एक उपाय हे। का? दूती भगति मम कथा प्रसंगा। जे जे जगह भी मोर कथा के गायन होथे, जे जे जगह में मोर कथा के उद्बोधन होथे, वो कथा में मन लगा के ते जाके ध्यान से बइठ जा। संत मन के साथ नइ कर सकस, कोई बात नहीं, केवल कथा के आश्रय ले ले। तो कथा के आश्रय लेबे ना, ततकी में तोर जीवन के उद्धार हो जाही। तीसरा मार्ग, भगवान कथे कि माता, गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। अब देखव भाई, जीवन में कतका बड़े बात हे, गुरु पद पंकज सेवा, अपन गुरुदेव के पांव के तलवा के जे सेवा करे, पद पंकज, पांव के चरणारविंद तलवा, है ना? अच्छा, एक बात बताओ, सरोरा में आए भी हन ना, तो बहुत सुंदर जगह में हमला रुके के मौका मिलिस, सतगुरुदेव भगवान जी के चरणारविंद में। बोलिए श्री सतगुरुदेव की जय हो। ये आश्रम में हम अभी आके बैठेन ना, चारों तरफ नजर घुमा के देखेन, केवल गुरुदेव जी की वंदना, चाहे वो दयाराम जी के रूप में हो, गिरिंद मुनि साहेब के रूप में हो, उग्रनेम साहेब के रूप में हो, चारों डहर देखेन त केवल गुरु मन के गुरु मुख। अउ वास्तव में भैया, ये जीवन में गुरु के सत्ता अतका ऊपर हे। भगवान तो स्वयं कथे कि मोते अधिक संत कर लेखा। अरे मोर सेवा नहीं कर सकस, कोई बात नहीं, यदि गुरु के पांव के सेवा घलोक तैं कोनो कर लेबे ना, त गुरु के पांव के सेवा के दम में मैं तोला मिल जाहूं। मार्ग सरल हे कि नहीं हे दाई? हैं? जे कोनो गुरु के सेवा करे, गुरु के पद के आश्रय ले। अच्छा, एक बात बताओ, भगवान घलो गुरु जी के आश्रय लेथे, है ना? जनकपुर में धनुष ला बड़े बड़े रावण जैसे प्रतापी मन नहीं टोर सके, लेकिन आशीर्वाद हे गुरु विश्वामित्र जी महाराज के, राम के द्वारा धनुष टूट गे कि नहीं टूट गे? टूटिस नहीं दाई? कृपा काकर हे? तो खाली गुरुदेव जी के, है ना? अच्छा, आप सब ला लगथे कि वास्तव में भगवान से बड़े गुरु होत होही कि? लगथे दाई हो, सब झन बैठे हो ते मन ला वो? अच्छा, एक बात बताओ, अतका झन बैठे हो ते में कौन कौन ऐसे आदमी हो जो अपन जीवन में गुरु बनाओ? चलो, जेमन गुरु बनाओ हो ते मन हाथ उठाओ। ये दाई, पक्का विश्वास हे, बनाओ अतका झन गुरु? हैं? गुरु के मंत्र तो याद नहीं होही दाई हो, कान में फुसफुसाए होही ते। लेकिन गुरु के आश्रय ले ले हो, वही बहुत बड़ी बात है। अच्छा, दुनिया में ऐसे कौन गुरु हे जे गुरु ला भगवान नहीं बनाए होही? कोनो एको झन गुरु के नाम बता सकत हो? जे गुरु ला भगवान नहीं बनाए हे, कोनो दुनिया में ऐसे गुरु? कोनो नहीं हे ना? जतका भी गुरु हे, तेला सब ला भगवानेच बनाए हे कि नहीं बनाए? भगवानेच बनाए हे ना? त आप सब ला लगथे कि भगवान के बनाए चीज हा भगवान से बड़े हो जाही कि के लगथे? बोलिए गौरी शंकर भगवान की। लगथे कि नहीं लागे महतारी हो? ओकर बाद भी भगवान कथे कि मोर से ज्यादा प्रेम तुमन गुरु के चरणारविंद में करो। मोर पांव भले छूट जाए, लेकिन गुरु के पांव ल कभी मत छोड़ो, गुरु के आश्रय बना के लो। कबीरदास जी महाराज तो यहाँ तक के किहिस, गुरु गोविंद दो खड़े, काके लागूं पांव, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताय। कबीरदास जी महाराज कथे कि भैया, एक तरफ भगवान खड़े रहे, दूसरा डहर गुरुदेव जी। कबीरदास जी ला किहिस कि महाराज, ये दोनों में चयन काकर करना है पहले? कबीरदास जी महाराज दौड़त गिस, जाके गुरुदेव जी पांव धर लिस, कथे, धन्य है गुरु जी। अरे, एकर ले बड़े भगवान खड़े हे गा। कबीरदास जी महाराज कथे, भैया, आज भगवान घलो कोनो खड़े हे ना, ते गुरुदेव जी के आसरा में, ओकरे मर्यादा में, ओकरे प्रताप से, ओकरे कृपा से आज भगवान ला मोर सन्मुख आए के मौका मिले हे। त भगवान से भी यदि कोनो मोर लिए बड़े हे, तो वो हे मोर गुरुदेव जी के चरणारविंद, है ना? अच्छा, अब एला अउ एकदम सरल भाषा में समझ लो, शायद आप सब लोग समझ आ जाही। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। ये संसार में जतका भी वस्तु हे दाई हो, हाथी से लेकर के चांटी तक, तेकर निर्माता कौन? ये मन सब का हे, मेड इन भगवान हरे कि नहीं? सब ला कोन बनाए हे? बनाए हे कि नहीं भैया? एको ठन कहीं चीज ला हमन नहीं बनाए हन। ये लोहा ल घलो कोनो हमन यदि ढाल के बनाए होबो ना, त ओहू ल भगवान हा कोनो जगह खदान में पत्थर के रूप में उत्पत्ति करे होही। करे हे नहीं महतारी? ये लकड़ी ल घलो कोनो हमन बना हन, त कोनो न कोनो जगह भगवान ओला वृक्ष के रूप में बना हे। ओकर रूप ला परिवर्तन जरूर हमन कर लेन, लेकिन इहाँ के एक ठन चीज में न तिल भर न राई भर कोनो परिवर्तन करे के हक नइ हे हमन ला, न ही हमर मन में ओतका सामर्थ्य हे। अच्छा, एला अइसे समझ लव, देखो, मान ले कोनो बहिनी काकरो घर जाथे, अब ये तो शहर एरिया दाई हो, एक दूसरा घर जात हो, तेला त नइ जानों मैं, हमर गांव गंवई मन में होथे ओसने। मान ले सोनिया के घर में कोनो बैसाखिन चल दिस, तब वो जाते साठ वो सबले पहिली इही पूछथे, कथे, "दीदी, का सब्जी बना हस ते?" तुम्हर शहर मन में प्रथा नइ होही अइसने, लेकिन हमर गांव मन में आज भी चलथे। "का साग रांधे हस वो?" रायपुरहिन अइसे कुछ पूछथे हमर को। त उत्तर देने वाली घलोक ना बड़ा तपाक से उत्तर देथे। "आज आलू अउ भांटा बनाए हन दीदी।" अउ शायद मोर ख्याल से तहू मन ओसने कहत हो, भई जे साग ला रांधे रथो तेला बताथो, है ना? "आज का साग रांधे बहिनी?" "तो आलू बैगन बनाए हन भैया," अइसे कथो नहीं? त मोला एक बात बताओ दाई हो, ये आलू अउ बैगन ह पहिली बने बुनाए हे कि तुमन बनाथो? बनाथो सरोरा रायपुर में? तुंहर डहर तो प्लांट एरिया हे ददा, हो सकथे फैक्ट्री में बनात घलो कोई। ये आलू भांटा पहिली बने बुनाए हे कि आलू भांटा ल बनाथव? बताव न दाई हो, बने बुनाए हे कि बनाथो? अउ मैं तो जहां तक समझथंव ना, भांटा के एक ठन कांटा घलो कोनो उखन जही त नी चटका सके। चटका डरहू? त काबर लगारी मारथो कि आज आलू बैगन बनाए हन भैया की? मारथो नहीं? वो आलू बैगन ल तैं नी बनाए हस। वो आलू बैगन के केवल तैं सब्जी बनाए हस। वो आलू बैगन के तो बनाने वाला ऊपर में बइठे हे। बइठे हे कि नहीं बइठे हे दाई? ओकरे सत्ता में बने हे ना। वो आलू बैगन के भी निर्माता कोन? तो परमपिता परमेश्वर। हाँ, अतका जरूर हे। वो आलू अउ भांटा, जब तक आलू जमीन के अंदर में हे, जब तक भांटा अपन पेड़ में लटके हे, तब तक ये दुनों वस्तु ह नीरस हे, एकर अंदर में कोई रस नहीं हे, एकर अंदर में कोई स्वाद नहीं हे। लेकिन उही आलू अउ भांटा ला यदि कोनो टोर के लान लिया जाए, एक गृहिणी के हाथ लग जाए, ओला छोटे-छोटे टुकड़ा में काट ले, स्वादा अनुसार मिर्च, मसाला, नमक, हल्दी, मिर्ची, धनिया डाल के आवश्यकता अनुसार तेल में के कड़ाही में डाल के ओला सब्जी बना दिया जाए। अउ ओमे के सब्जी निकाल के कोनो एक प्लेट घलो कोनो दे देथे कोनो ल ना, त आदमी हा एके चानी ल घलो कोनो खाथे नहीं, तो आलू भांटा बनाने वाला ल याद नहीं करे वो। याद करथे कोन ला? वो साग के बनइया ला। भारी जोरदार रांधे रहिस गा रायपुर वाली दीदी हा। अइसे कथे नहीं दाई? कथे ना? कि भारी जोरदार भांटा फरोय रहिस जी भगवान हा, तेकर सेती मिठाथे ते कथे। अउ बस जीवन में इही अंतर हे। भगवान तेकर सेती हमला कथे कि अरे प्राणी, मोर बनाए हर चीज नीरस हे, लेकिन ये जो गुरुजन होथे ना, गुरुदेव होथे ना, हमू मन पहिली जन्म लेके आथन, माता के कोख से जब निकलथन ना, त हमू मन बिल्कुल नीरस रथन। चाहे वो गुरु माता के रूप में हो, गुरु पिता के रूप में हो, गुरु शिक्षक के रूप में हो, गुरु चाहे ज्ञान देने वाला, कान फूंकने वाला भी गुरु क्यों ना हो, गुरु के आश्रय जे दिन कोनो ये जीवन ल मिल जथे ना, तो ये नीरस तन मन हा भी ये संसार में अइसे प्रफुल्लित हो जथे महतारी हो कि अयोग्य व्यक्ति ला भी योग्यता प्रदान कोनो कर देथे ना, तो वो हे केवल गुरुदेव जी के ज्ञान। तेकर सेती समाज में आज भी गुरुदेव मन के पूजा होथे। हमर भारत के संस्कृति में तो अतका व्यवस्था हे कि अलग से एक दिन हमन गुरु पूर्णिमा भी मनाथन, मनाथन नहीं दाई? बोलिए श्री गुरुदेव जी भगवान की जय हो। एकर सेती कहना पड़े हे ना, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तेकर सेती जीवन में सबले बड़े यदि सम्मान अउ सबले बड़े उपलब्धि कोनो हे, तो वो हे गुरुदेव जी के। तेकर सेती भगवान माता सबरी ला कथे कि देवी, गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। जीवन में मोला पाए के तीसरा रास्ता हे। यदि सत्संग नहीं कर सकस, कथा में उपस्थित नहीं हो सकस, तो केवल निश्छल होकर के गुरुदेव के चरणारविंद के आश्रय ले ले। जे दिन गुरुदेव जी के पांव के आश्रय ले लेबे ना, ते दिन भी मैं तोला सरलता के साथ में मिल जाहूं। बोलिए श्री गौरी शंकर भगवान की जय। रहि गे अधूरा दशरथ राजा के, जीवन भर के आस रे, सबसे नाता तोड़ के राजा, राजा राम चले बनवास रे। सबके मुंह सुखागे, सबके आँखी ले आंसू बोहागे जी। हाँसत खेलत अवधपुरी मा दुख के बादर छागे जी। अरे गारी देवय सब कैकेयी ला, वो तो बने बात ला बहका दिस। अवधपुरी के माथा म चढ़ के घरो घर आगी लगा डारिस। आगी काला नइ जला दिही संत हो, पानी काला नइ समा लिही, तिरिया काय नइ कर दिही, अउ काल हा कोन ला नइ धर दिही। अरे निर्मोही कस रेंगे रे तैं हा, सबसे नाता तोड़ के, अवधपुरी के नैना रे, तैं तो भागे सबला छोड़ के। राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ला कोन मिटावय रे मोर भाई। राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ला कोन मिटावय रे मोर भाई। ये विधाता के काम, ये विधाता के काम, समझ म नइ आवय रे मोर भाई। ये विधाता के काम, समझ म नइ आवय रे मोर भाई। दाई ह रोवय महल मा, हो रे हो। दाई ह रोवय महल मा, ददा हे दरबार, संगी साथी मन रोवय रे मोर भाई। घर के अंगना दुआर, संगी साथी मन रोवय रे मोर भाई। घर के अंगना दुआर, संगी साथी मन रोवय रे मोर भाई। जय हो। हाट बजार अउ गली खोर सब अवध होगे सुन्ना रे, अवध होगे सुन्ना। हाट बजार अउ गली खोर सब अवध होगे सुन्ना रे, अवध होगे सुन्ना। पानी के बिना मीना जइसे दुखिया के दुख दूना रे, दुखिया के दुख दूना। पानी के बिना मीना जइसे दुखिया के दुख दूना रे, दुखिया के दुख दूना। राम सिया के वियोग मा, हो रे हो। राम सिया के वियोग मा, रोके पारे गुहार, करलाई देखे नी जावय रे मोर भाई। घर के अंगना दुआर, संगी साथी मन रोवय रे मोर भाई। घर के अंगना दुआर, संगी साथी मन रोवय रे मोर भाई। आगू आगू राम रेंगय, पाछू म रेंगय सिया हो, पाछू म रेंगय सिया। आगू आगू राम रेंगय, पाछू म रेंगय सिया हो, पाछू म रेंगय सिया। कोन बन मा खोजंव तोला, कोन बन मा, कोन बन मा खोजंव तोला, कतको चतुराई, हाँ रे कतको चतुराई, कर ले तैं ह मोर भाई। करम के लिखा नइ तो मिटावय हो कतको चतुराई, हाँ रे कतको चतुराई, कर ले तैं ह मोर भाई। मंगनी म मया कोनो नइ पावय हो कतको चतुराई, हाँ रे कतको चतुराई, कर ले तैं ह मोर भाई। ओ जाने वाले गियानी जी, एक बात बताओ, कोन बस्ती म मया रहे जी? ओ जाने वाले गियानी जी, एक बात बताओ, कोन बस्ती म मया रहे जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? ओ जाने वाले गियानी जी, हो रे हो। ओ जाने वाले गियानी जी, एक बात बताओ, कोन बस्ती म मया रहे जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? कहाँ सुख के खदान, कोन मेर संगी सुजान मिले जी? प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। चौथी भगति मम गुण गन, करहिं कपट तजि गान। बोलिए श्री सीताराम जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, श्री आनंद कंद भगवान की। एकदम असकटा जात हव का दाई तुमन वो? हैं? असकट लाग जात हे का? अब मने मन में कहात घलोक हो। अब आज तो मोबाइल अउ नेट के जमाना हे भइया, हे ना? आदमी 1 मिनट में विदेश ला देख लेथे। अउ कई झन ला लागत घलोक होही ओसने, का का पार्टी ल बलाए हे, कथे दई 10 पइसा मजा नइ आत, अइसे लागत हे, लागत घलोक होही ओसने। लेकिन एमे हमर मन के कहीं गलती नइ हे महतारी हो, काबर जानथव? काबर कि कथा भागवत हे, नाच गम्मत होतिस त हमन कोशिश घलोक करतेन। हमन तो आए हन 8-10 झन, ये पेटी वाला दूनों झन हमन जोकड़ बन जतेन। अउ ए डहर के मन डांसर नचइया, अउ ए डहर वाला मन बजनिया, अउ झमाझम गम्मत शुरू करतेन त मजा घलोक आतिस। लेकिन ये भगवान के कथा के मंच हे, हे ना? एक एक ठन गोठ ला जब तक के कोनो घोर घोर के नइ गोठियाबे ना, आदमी ल ओ चीज ह समझ नइ आ पाए। अब एक बात अउ बता दंव आप ला मैं, ये राम कथा ह जीवन के प्रायोगिक ग्रंथ हे, हे ना? ये कथा ला जीवन में सुने ल कहीं नइ होय, गाय बजाय ल कहीं नइ होय, केहे गोठियाय ल कहीं नइ होय, लेकिन कुछ होही कब? यदि जे दिन कोनो ये कथा ला हम सुन लेन अउ सुने के बाद कोनो दैनिक दिनचर्या के जीवन में कहूँ उतार लेबो ना, ते दिन राम कथा वास्तव में हमर जीवन में सार्थक हो जाही। ये प्रायोगिक ग्रंथ हे। ये कथा ला कहाव, सुनाव, गोठियाव, सुनाव, अउ जइसे मार्ग ये कथा में बताए गे हे, वो मार्ग ला सिरतोन में हम अपन जीवन में कोनो ढाल लन ना, तो ये राम कथा सुनना हम सबके जीवन में सार्थक हो जाही। भगवान अतका बढ़िया बढ़िया मार्ग बताइस कथे मनुष्य ला, कथे, "रे प्राणी, जब तक ते संसार के विषय वासना में भागबे भइया, सिवाय तोला दुख के कुछ नहीं मिलय।" अब जागे रे मानव चेत ला कर, परिया झन करम खेत ला कर। दया धरम के तैं हा बीज हा बो ले रे, उत्ती अउ बुड़ती हरिया धर। जरी जंकर बुद्धि कुदारी म कोड़, सत करम के तैं हा बीज हा छोड़। तैं हा बने बना ले किसानी ला रे, सिरतों परिया झन तैं एला कर। अभी जागे रे मानव चेत ला कर। देखव, कृषि ला कोनो हमला उपजाऊ बनाना हे ना, त हम बड़े-बड़े कृषि वैज्ञानिक मन के, उकर मन के परामर्श के अपन जीवन में अनुसरण करथन, तब कहीं जाके हमर कृषि संवर जथे। अउ उसने बरोबर ये संसार सागर रूपी भुइयां में घलो जतका भी भगवान हम सब ला यहाँ भेजे हे ना, हम सब भी तो भगवान के कृषि आन भैया। कतका समय हमला कोन से डोज अउ कोन से दवाई के जरूरत हे, कते जगह दया, धर्म, सत्कार, ये चीज के कते कर हमला जरूरत हे। समय अनुसार हम अपन जीवन ला कोनो देत चलन, है ना? त ये मान के चलो कि ये संसार में कतका भी परेशानी भी क्यों ना रही ना, तब भी हमन ला कोनो जगह झुके के आवश्यकता नहीं है, टूटे के आवश्यकता नहीं है। कब? जे दिन कोनो ये राम कथा ला हम अपन जीवन में प्रयोग करके देख लन, ओ दिन। भगवान राम कथे कि सबरी, मोला पाना है तो तीसरा भक्ति हे गुरुदेव के चरण के आश्रय ले। अउ चौथा रास्ता मोला पाए के ये हे, चौथी भगति मम गुण गन करहि कपट तजि गान। जे मोर गुण के समूह के गुणगान करथे, है ना? आप देखे हो, जगह जगह में कुछ होही, सबसे पहले राम कीर्तन कराए जाथे। सिया रामा रामा राम, सीताराम राम राम। सिया रामा रामा राम, राजा राम राम राम। सिया रामा रामा राम, हरे राम राम राम। सिया रामा रामा राम, राजा राम राम राम। सिया रामा रामा राम, हरे राम राम राम। सिया रामा रामा राम, हरे राम राम। जय हो। सिया रामा रामा राम, हरे राम राम राम। सिया रामा रामा राम, हरे राम राम राम। हरि बोल। सिया रामा रामा राम, राजा राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सीताराम राम राम। सिया रामा रामा राम, हरे राम राम राम। चौथी भगति मम गुण गन, करहि कपट तजि गान। भगवान कथे कि जे मोर गुण आचरण के समूह के जीवन में कपट छोड़ के यदि कोई गुणगान करे मोर गुण समूह के, त अइसन प्राणी भी ये संसार में मोला पाए के अधिकार रखथे। तेकर सेती आप सब देखे हव, कोनो जगह भी कहीं होथे ना, त चलो भैया, कहीं नहीं आते कोई बात नहीं, कहीं नहीं आते चलो यार, भगवान के नाम के संकीर्तन करन, एकर मतलब ही होथे। अउ जब तक ले राम नाम के कीर्तन चलथे, भगवान के नाम कीर्तन चलथे, गुणगान चलथे, तब तक आप जीवन में अनुभव करहू कि हमर अंदर में काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, छल, कपट, कोनो भी विकार प्रवेश कर सके, अतका सामर्थ्य उंकर में नहीं रहय। तो जे व्यक्ति कपट छोड़ के भगवान के नाम गुण समूह के गान करही, भगवान ला अइसन प्राणी प्राप्त कर सकथे। अउ 5 मिनट के समय सारणी हमला प्राप्त हो चुके हे। आओ एक प्यारा सा भजन के आनंद लन। बोलिए श्री गौरी शंकर भगवान की जय। ज्यादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना परही रे। ये घर ला छोड़ के दूसर घर मा चलना परही रे। अभी तो बने चमकत हे, जब बाद मा होही पुराना जी। कांड़ कोराई जब टूटे बर धरही, तब का हे एकर ठिकाना जी। अरे गांव भर के सब आगी लगाही, तब तोर घर हा बम्बर बरही रे। अउ जादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना परही। एकरे सेती काय कथे संत मन ह, मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। तैं तो हीरा जनम ला गंवाए मोर संगवारी। तैं तो हीरा जनम ला गंवाए मोर संगवारी। नहीं तो कहना मान के, ये दे मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। लाख चौरासी योनि म सबले उत्तम मानव जनम हरे गा। हरि भजन बिना तोर जिनगी के बिगड़े जनम करम हरे गा। लाख चौरासी योनि म सबले उत्तम मानव जनम हरे गा। हरि भजन बिना तोर जिनगी के बिगड़े धरम करम हरे गा। तैं तो कहना घलो नहीं तो माने मोर संगवारी। तैं तो कहना घलो नहीं तो माने मोर संगवारी। नहीं तो कहना मान के, मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। मया म जिनगी हार के, रद्दा छोड़े भक्ति द्वार के। हरि भजन बिना, हरि भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। हरि भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। कहीं समझ नहीं आवत हे, धारे धार बोहावत हे। कहीं समझ नहीं आवत हे, धारे धार बोहावत हे। कहना मान ले रे, पहचान ले रे, कहना मान ले रे, पहचान ले रे, बोहावत गंगा धार हे। राम भजन बिना, राम भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। राम भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। कहना मान ले रे, पहचान ले रे, कहना मान ले रे, पहचान ले रे, बोहावत गंगा धार हे। राम भजन बिना, राम भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। कहीं समझ नहीं आवत हे, धारे धार बोहावत हे। कहीं समझ नहीं आवत हे, धारे धार बोहावत हे। कहीं समझ नहीं आवत हे, धारे धार बोहावत हे। हरि भजन बिना तोर जिनगी धारे धार बोहावत हे। बोल सियावर रामचंद्र की जय।